जय जोहार संगवारी हो, हमार नया व्लॉग में आप मन के फिर से स्वागत है एक बार। अउ आप मन कैसे हो? आशा करत हाँ बढ़िया होइहा। अउ अभी तो सुबह के 8 बजत हे, अउ कल तो पानी गिरिस हावय, तो थोड़ा बढ़िया बादर बादर करे हे वो आज। अउ फेर से पानी गिरही, घुस लागत हावय। अउ हर्षु ह एदे काय करत हे अभी। अउ अभी मैं रोटी वोटी बना डारे हँव। अउ हिमानी के पापा ह ड्यूटी बर चल दिस हे। अब हमन चाय अउ रोटी खा लेथन। अउ हर्षु ह तो रोटी ला खा लिस हे। अब हिमानी और मैं बचे हन, त हमू मन रोटी वाला खा लेबो अउ चाय वाला पी लेबो। नहीं पिए हन अभी चाय वाय। कैसे हर्षु, तहूँ पीबी? तहूँ पीबी चाय? रोटी खा डारे? रोटी तो खाए नहीं है। खाए हस तैं काय गा? खाए हस? हर्षु ह रोटी ला खा डारे हे। अउ आ खाबे त खाना हे त आ जा, हमन तो एदे खाबो। ये दे हिमानी ह रोटी ला खात हवय। सब्जी में खाबे त सब्जी में खा ले, चाय खाबे त चाय में। हमन तो चाय म खाथन संगवारी हो, अउ सब्जी में ज़्यादा मैं खाए नहीं सकंव, ओकरे बर चाय म खाथन, अउ सेवा रोटी ला ज़्यादा खाए सकन। अउ एमन खाही त दे देहूँ। चपार चपार खात हवय, बढ़िया से खा ना। ए दे हर्षु ह, अभी लामा मत खा बेटी, अभी ठंडा ठंडा करा देना, नहा धो लेबे त खाबे 10 बजे। हाँ, वो गदही अउ सर्दी वर्दी धरही, महू सर्दी लागत हे ना। अउ संगवारी हो, कल पानी गिरिस हे त महू आज थोड़ा सर्दी सर्दी टाइप के लागत हे, गला खराब हो गे हे, खरखरात हवय। अभी खाबे? तैं सब्जी में खा ले, खाबे सब्जी में? नहीं खास। कै रोटी खाए हस तैं? कै रोटी? दू ठो बताए। बहुत सारा खाए हस। चार ना, एक ठो खाए। बहुत सारे खाए, चार दू ठो बचाए, चार एक ठो खाए। तीन ठो बचाए, चार एक ठो खा दी। तो संगवारी हो, हमन खा लेथन, ओकर बाद फेर से मिलबो, ब्लॉग में बने रहिहा। त संगवारी हो, अभी शाम के तो अब 6:30 बजिस हे। अउ मैं ह एकना बैठे हूँ, सुतिहां कहिके कहत हे, एकदम नाक ह ठनठनात हे सर्दी में। अउ हिमानी, हर्षु अउ ओकर पापा मोर बर गोली लेहे गे हवय। सर्दी म एकदम न खराब लागत हे, नाक ह न पूरा ठनठनात हवय। त ओमन ह मोर बर गोली लेहे गिन हवय। त मोला एकदम सुते बर कह दे हवय, त मैं ह थोड़ा सुते बर आ गे हंव। अउ दिन भर हो गे वीडियो बनाएच नहीं एको ठा, अउ सुते रहे, एकदम खराब लागत रहिस हे त एको ठा नहीं बनाए हंव। त मैं कथंव चल थोड़ा सा बना लेथंव। अउ अभी तो ये सब मौसम के चक्कर म होत हे, कुछ लागत हवय सर्दी बुखार ह, काबर कि अभी हिमानी पापा ला आए रहिस हे बुखार, तहले ओला थोड़ा सा अच्छा लागिस हे, मोला आ गिस हवय। त काल पानी ह गिरिस हवय, एक सरोवर सहित गिरिस दिस हे पानी ह, ओकरे चक्कर में कस लागत हे, पूरा बादर बादर कल करे रहिस हे। मैं अगले वीडियो में बताएच रहे हंव कि बादर बादर करे हे करके, अउ बने गिरिस हवय। पानी ह बने नहीं, लेकिन एक सरोवर गिरिस हे बढ़िया पानी। त रात भर पूरा ठंडा ठंडा आज लागिस हवय, अभी गिस हे रात म। अउ सुते रहेन त हमन कंबल ओढ़ के सुते रहेन। कोई सर्दी होत रहिस हे तेकरे में का ठंडा ठंडा लागत रहिस हे, त थोड़ा हमन कंबल ला ओढ़ के सुते रहेन। अउ अभियो भी, आजो भी बादर बादर पूरा करे हवय, घाम नइ उवत हे आज। अउ हल्का फुल्का हे, लेकिन पूरा बादर बादर हवय ज़्यादा। अउ आज तो पानी वानी नइ गिरिस हे गिरे बर, लेकिन 12 तारीख के बताए हे करके तो कहत रहिन हे। अउ कल शायद गिर सकत हे। अउ घरंग हमर छत्तीसगढ़ में तो पानी नइ गिरिस हे करके कहत रहिन हे। घरंग में फोन लगाए रहे, त कहत रहिन कि पानी वानी नइ गिरे इहाँ, इहाँ बहुत ज़्यादा गर्मी करत हे अइसे करके। अउ इहाँ तो कम हे गर्मी ह, थोड़ा हमन ला तो ठंडा लागत हे। अउ अब देखत हन कल वल ले, अब तो इहाँ ठंडा च लागही, लागे तो थोकन ठंडा इलाका एती ह, हमर एती ले, हमर एती बहुतेच ज़्यादा गर्मी करथे। त संगवारी हो, हिमानी हरसू आही, त उमन ला कहिहा वीडियो बनाए बर। अब मैं तो अभी नहीं सकंव, मैं थोकन सुतिहंव, मोला एकदम खराब लागत हवय, नाक कान पूरा ठनठनात हे त, अउ खांसी भी आत हवय। त हमर ब्लॉग में इसने बने रहिहा। त संगवारी हो, कल रतिहा तो मैं वीडियो नहीं बना सके हूँ। अउ रात में रोटी खाए हंव लटपट एक ठा, काबर कि मैं तो गेहूं के आटा के रोटी ज़्यादा खाए सकंव नहीं। एक ठा के दू ठा हो जाए बस, दू ठा अभी मुश्किल हे। तो एक ठा खाए रात के, थके नहीं खाए। अउ हिमानी हरसू मन घलो आ गे रहिस हे मेडिकल ले दवाई वाले के, पापा ओकर के। अउ अउ हिमानी अउ हरसू ह दे अभी खीरा वाला खात हवय। का का ला अपने मन ह काट कुटी डारे हे, मैं तो सुते रहे हवं। अपने मन काट कुटी के खात हे। त अब वीडियो ला मैं यहीं पर एंड करत हंव संगवारी हो। अउ हमार वीडियो आप मन ला अच्छा लागिस होही तो लाइक कर दिहा अउ सब्सक्राइब कर दिहा, नया होइहा अगर हमार वीडियो में, अगर वीडियो पसंद आइस होही त। अउ फिर अगले वीडियो में फिर से मिलबो, तब तक के लिए बाय बाय।